तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आवा भैया मन से मिलथन, नितेश भैया, पकलू भैया और अलकरहा भैया और नीलेश। तो सबसे पहले हमन मिलना चाहथन अलकरहा भैया से। तो कुछ एक्टिंग सुनाओ भैया आप मन के, बहुत हंसाथव। सबसे पहले तो जम्मो संगवारी मन ला दिल से जय जोहार, पालगी प्रणाम। और एक्टिंग के बारे में नहीं, तो एक छोटे से शायरी सुनाना चाहूँ, जो कि काफ़ी हद तक आदमी मन पसंद करथे। तोर मुड़ म जुहाँ, तोर बहिनी के मुड़ म लिख। तोर मुड़ म जुहाँ, तोर बहिनी के मुड़ म लिख। अब मैं धन कटोरा, ते मांगे भीख। एक नंबर, जबरदस्त भैया। त एकर बाद हमन मिलथन नितेश भैया से, जेन ह वीडियो के मामला म, हंसाए के मामला म रोवात आदमी भी हंसा देथे। त ये हवय नितेश भैया। तो संगवारी हो, थोथना इसने चिंपैंजी बरोबर हे, ते हंसबेच करथे सब झन। अउ कुपोषित वाले शरीर हरे, ऐसे चल जाथे, बात अलग हे। तो इसी में एक चीज कहना चाहता हूँ। तो संगवारी हो, मोहब्बत म प्यार बेसुमार हो जाथे, डोकरी डोकरा के दिल घलो बेकरार हो जाथे। मोहब्बत म प्यार बेसुमार हो जाथे, डोकरी डोकरा के दिल घलो बेकरार हो जाथे। अउ ये कलयुग के प्यार हरे संगवारी हो, यहाँ चार लइका के महतारी घलो फरार हो जाथे। एक नंबर, जबरदस्त भैया। तो ये बात अलग है कि मोरो सेटिंग इसने फरार हो रहिस हे। अउ भैया देखे रहिस हे, काबर कि एकरे संग भागे रहिस हे। नहीं, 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 एकरा अउ बहुत खर्चीले रहिस हे, तेकर सेती एकरे सौंप दे रहे हैं। अब आगे देखा। त आगे मिलथन हमन पकलू 85 भैया से। तो सबसे पहले तो पाँव परत हँव भैया तोर मैं। तो महू एक ठी वही जो हमर अक्सर चले हे जो वीडियो, ओकरे शायरी सुनात हँव डौकी वाला के, कि का बोलथे यार? कि डौका रह के नौकर कस काम करवाथस, तीन लइका के महतारी होके रोज आधा किलो पाउडर लगाथस। अरे झर के चुंदी होगे चेंदरी, अरे झर के चुंदी होगे चेंदरी, तभो ले नकली बाल म काम चलावथस। एक नंबर, जबरदस्त भैया। बढ़िया, बढ़िया। त भैया के बहुत ही अच्छा वीडियो आथे। अउ ओकर बाद हमन नीलेश भैया से मिलथन गा। त नीलेश भैया देख कहाँ लुकावत हे, हमला शायरी बोले नहीं आगे, लेकिन बहुत अच्छा बोलथे। अच्छा दिखत हो ना, बस यही देखे बर आए रहे हूँ यार, काबर कि यह घर में ना काहे परछइया नहीं लगा सके यार, इतना गरीब आदमी। वो बात अलग है, अंदर में वहाँ 10,000 के अलमारी पड़े है। तो संगवारी हो, वक्त वक्त के बात है। विजय भाई पहली ना बचपन में मतलब खटिया में चिरक डरत रहिस हे, और आज पैंटे में हाँग डरथे बेचारा, कैसे करबे। तेही दुख ला देखते हुए एक ठो शायरी बोलना चाहूँ। का बोलूँ? बोली एकदम। हाँ। अरे जैसन सोचे नहीं रहूँ तैसन घटना घट गे, जैसन सोचे नहीं रहूँ तैसन घटना घट गे, हाथ धो के पड़े रहूँ पाछू जेकर आज वो टूरी पट गे। और जब मिले बर बलाएंव बारी में ओला, माँ कसम मारिस अतना ओकर दई ददा हा कि एकर चड्डी घलो फट गे। बहुत ही जबरदस्त। त अब मोर काबर नहीं फटिस, वो सस्पेंस में है, काबर कि भाई मोर साथ दे बर गे रिहिस हवय, और मैं चड्डी पहनबे नहीं करंव। सही बात है। तो जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब झन ला दिखा दे। तो अउ भाई मन हवय, जेला भैया अपन इंटरव्यू कहूँ देगा कि नाम का है भैया के? प्रसाद इन्फो ये हाँ, भाई के प्रहलाद नाम है। और गांव कौन सा है भैया? कोरबा। कोरबा। कोरबा से आए हैं 300 किलोमीटर भैया मन से मिले बर। बहुत बहुत धन्यवाद भैया। और आगे है रंजीत निषाद और टकेश निषाद। इमन ह मछली पकड़थे फांदा में, लेकिन नहीं खवाइस कोनो दिन भैया मन ला। ओकर बाद सुरेश सेन। जय जोहार संगवारी। और जम्मो संगवारी मन से एक विनती हवय, विनम्र हवय कि भाई के चैनल हवय विजय साहू म्यूजिक वर्ल्ड, तो बिल्कुल चैनल में जाके आप ला सब्सक्राइब करना है और जितना भी वीडियो आथे लाइक शेयर सब्सक्राइब करना है, काबर कि बहुत ही बढ़िया बढ़िया वीडियो के कंटेंट जो पेंडिंग में रखे हवे भाई, जेला देख के आप मन बहुत ही खुश हो जाहू। तो वीडियो ला चुकोना नहीं है, बिल्कुल मुठा बांध के जाना है भाई के चैनल में, और चैनल ला लाइक शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करना है। तो संगवारी हो, जाओ विजय साहू म्यूजिक वर्ल्ड ला सब्सक्राइब करो। धन्यवाद।